पहिला ले मास्टर बाहर ले चाय। एक हमें कहलिए दुल्हन के हाथ से दे देबा। ले ए दुल्हन, आहा। देखी बड़की में तू नहीं कहली तखनी हमर दुल्हन लाखों में एक छै, त कहलिए दुल्हन के हाथ से जौन चाय पी लेबै त भाग ले खुलि जाए। पीला है हो मास्टर जी, आखिर दुल्हन हमर छियै ने, लक्ष्मी छियै घर के। हाँ। हे गे बड़की माँ। हाँ। तुझे पियो, चाय के टेस्ट बढ़िया छै कि ना? पिलिए कहा के? पिला। हाँ, तनी पिला ना तब हमरा कहा। हम पीबो तो कह देबो। हे गे बड़की माँ के बोल बाबू। तोहर दुल्हन हमरा जे चाय देलको ने, समाज बाबा सबके, मुकेश बाबा सबके, पड़ोसी सबके माया लागि गेलै। कहा दुल्हन चाय देलके तो कुछ दान कह दिए। हे गे बड़की माँ, मुकेश भारती और नविया भारती जे की बरेना यादव टोल के बासी छिए, ई बड़ा श्रद्धा से बड़ा उदार दिल के साथ 101 रुपए दान केलकै। ए दानी दान करे वाला के भगवान के ओर से एकरा घर में विद्या के भंडार हेतै और धन संपत्ति के अपार हेतै। बाबा हो ये करे हो घर में। समान बाबा ए हो ये तारे शोभा परना। ए हे विद्या के देवी सरस्वती माँ। ए धन के लक्ष्मी बीरा आजत। समाज बाबा आप हैं और एक महादान आया है और महादान का नाम आप हैं संत शिरोमणि सुमंत भगत। आप हैं संत शिरोमणि सुमंत भगत बरेना के वासी, बड़े श्रद्धा के साथ, बड़े उदार दिल के साथ भगवान के दरबार में 101 रुपए नवाजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद और इनके घर में विद्या के भंडार होंगे, धन संपत्ति के अपार होंगे। और आप हैं संत शिरोमणि रिया कुमारी जो कि बरेना के निवासी हैं, इन्होंने बड़े श्रद्धा के साथ, बड़े उदार दिल के साथ 51 रुपए नवाजे हैं, 51 रुपए से दान किए हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। और बाबा हो ये तारे हो भारना। ये हो चरण सवारी आईते। ये ये जागन चटकी समान लेखा होन रे ये माँ। और और आप इस धर्मराज बाबा की लीला को live YouTube channel, live YouTube channel पे आप सुशील भारती के चैनल पे सुशील पंजार के नाम से चैनल है और वह चैनल के माध्यम से हम सब यहाँ से बीच लिए अभी लाइव चल रहा है। यहाँ सब यूट्यूब चैनल के माध्यम और चैनल के नाम भेल सुशील पंजार हमरा सब चल भी देवे यहाँ सब ई धर्मा के लीला का यहाँ चैनल यूट्यूब नेट पर देख सके छिए। बाबा हो रे हो करम ए हो समाज बाबा रही हो घर में। ये हो सेरा में सबई जय हो। जरूर बेटे। ये हो दिया बिदिया के धनरा धनरा। दुल्हीन आज तेरा मरर बाबू के पास अपना दरवाजा पर जा पड़ता आ जे कुछ मरर बाबू तोरा कहता हाँ सुन लिहा बेटी हमरा से कह दिया। माँ जी मरर व्यंजन से कहियो बात यार नहीं कर लिए यो आइ केना करबै माँ जी। हे है कन्या तोरा कनकोटा नहीं बोले में लाज लागे छा। से की भेलै माँ जी? पढ़ल लिखल आदमी कोई ककरो से बात कह सकै छै? से तऽ या माँ जी। ई दुनिया पढ़ल लिखल के छियै, मूर्ख के कोनो काम नहीं छै। आहा। पढ़ल लिखल के जते जते शिक्षा पर शिक्षा के ओर बढ़े छै आ तू कहै छै केना मरर बाबू से बात करबै? अपना दरवाजा पर जइहा आ एक हाथ अलगे से मरर बाबा का प्रणाम का लिहा। आज जे कुछ मरर बाबू कहता है कन्या। हाँ माँ जी। अब का सासू माँ का सुनैया आई जे का तोहर नंदो हाँ पिछरी हाँ माँ जी। एकरा साथ लगई ने जा। ठीक छै माँ जी यो। जा हम कनिटा आराम का और आप हैं एक सौ संत श्रोमणी रियांश राज उर्फ लाडो, बहुत प्यारा सा नाम है। और आप हैं संत श्रोमणी रियांश राज उर्फ लाडो, इसे प्यार से सभी लोग लाडो बोलते हैं, जो कि बिशुनपुर मधेपुरा के वासी हैं। बड़े श्रद्धा के साथ, बड़े उदार दिल के साथ 101 रुपए से नाम दान किए हैं। और आप हैं संत श्रोमणी ऋषभ राज और साक्षी रानी, बहुत ही प्यारा नाम है। आप हैं संत श्रोमणी ऋषभ राज और साक्षी रानी, जो कि बरेना यादव टोला के निवासी हैं। इन्होंने शानदार भगवान के दरबार में 102 रुपए से दान किए हैं। और हम लोग चाहेंगे कि इस दानी बाबू को पूरे शांति से दानी बाबू की यहाँ सब ताली बजा के दानी बाबू सबके आशीर्वाद दियो और ये सब पढ़े लिखे आगे बढ़े। तो बड़े प्रेम से ठाकुर बाबा के बारा जतन से दान दान कलका दान के नामो लिखल का भक्ति में वकरो असर हो के लागे, भक्ति में वकरो असर हो के देखो, भक्ति में वकरो असर हो के देखो, भक्ति में वकरो असर हो के बारा जतन से दान दान कलका दान के नामो लिखल का भक्ति में वकरो असर हो के देखो, भक्ति में वकरो असर हो के। Thank you. आ।